स्थानेषु स्थिताः तस्थै क्रियमाण करिष्यमाण पट्टने ग्रामे सर्वदा जल अभिवृद्धि अर्थं समस्त लोक परचक्र भय निवारण ओवाहयामि आसमर्पयामि सुवर्णरत्न कटों भवहावों सुवहावों महाहावों जनम तबहावों सत्यं तत्सुरवरेण्यं प्रचोदयस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् वो माभो ज्योतिर् लोकेश नामदेशः सोनी गोत्रवशः खायित बालराज नामदेशः धर्मपत्नी अनुष नामदेशः शशांक नामदेशः मिथुन नामदेशः सकुटुंबानां क्षेमार्थं ऊर्ध्वासरसु गोत्रवशः श्रीनिवास नामदेशः धर्मपत्नी अनिता नामदेशः कमल नामदेशः कपिल नामदेशः सकुटुंबानां क्षेमार्थं वसिष्ठऋषि गोत्रवशः असित नामदेशः सकुटुंबानां क्षेमार्थं भरद्वाज ऋषि गोत्रवशः और गंगाधर नामदेशः धर्मपत्नी अनुराधा नामदेशः त्रिकाणं गौरी नामदेशः सकुटुंबानां क्षेमार्थं पार्वती पुत्र पार्वती संघ सभ्यानां गोत्राणां वंशानां सकुटुंबानां क्षेमार्थं ममानुग्रहम् अस्माकं सकुटुंबानां क्षेम